कुटी तो कटा गइल। ऐसा असो के कुटी भइल बा पियर पियर लौकता। भगवान जौने बारिश कर दिलन कि मोय धान खेते में सर चढ़ चुकल सब तो पुआरा नीमन रही। तन देखी तो जौन धरे के घरवा उ कैसन बाटे फ्रेश बा। बूढ़ऊ के का करतनी ई ना जानला न उहो के कि बूढ़ गुजर बानी बैठ बैठ के आ कस देती त बीग देतन आदमी केहू हो। ते दूगो लेबर आ मजदूर जब तब न कसी हसन फेंकी हसन। ऐसन ऐसन आदमी बान भरल कि पूछ मत। देखी चचरवा के बढ़िया बा कि तोड़ देले बड़ा सन। मैं ठठरी आइए ना कुछ बा ठीक बाकी सब जना खोप बनावत रहन जा कि सालों भर ना ओमा सूद बढ़िया से रहत रहे। भूसा होके तब आ कुटी होके तब आ जब से कराकट लिया के बिगवैनी आराम से यही में भूसा रह जाला या घास। ई नइखे ना चिंता कि बुनी पड़ल त सड़ गइल आधा सड़ गइल त फेंका गइल जस के तस रह जाला। अरे दिमाग ना चाही बिना दिमाग के कोनो काम होई। हो न एक से बाड़न जा अपना देवरों के कनी कि चलो तनी हरिया आई हो तो अति पहर से ना अइलन आई रहतन तो दूगो आदमी देखले रहतन ना बोला के लिया के गंजवा देतन जा ना तो कमन ठीक बाटे बारिश पड़ जियन तुरंत काम खत्म हो जाई। देह ना दुखा गेल बजा ढोआ ढोत हैं 150 बोझा ला एक सुबह ले ढोत आनी हैं। अब बाप को तक चला के ढो के जो तू तो नहीं उड़ के बला हमारा से ढोआवत ला हमरो के नहीं उड़ी बा आए डाल तो जाए के समय आ गई। हम कोई ना कि अनका नत कटनी हो अनका नत कटनी आई जाके हंसुआ बजा देता ना जाके ढोआ अब बनी बन लिया के अब हम ना लिए। हाँ हमारा बस के बात नहीं के चलो तनी माई से कहूँ कि ये माई हमारे के दे 20 रुपया दर्द के दवाई ले आई आ तनी हरदी या गुड़ खौला के दे तनी कहीं का बस के बात में ठंडा में सब कोई रजाई धैले बा हमारे से काम कराओ तना चलो तन बनी। अब जना तक ना हन जा अब घरे जही के पड़ी और लेके आई रहती बोड़ियो पाटी तो रख दियती। ए तुलसी का सुना ना बोले लायक नहीं बोले ला नहीं के नहीं हक दिल बड़ा का हो हक मत कहीं का हम हाँ। बचना बानी हैं देखा तुम जवान बानी छोकरा तो यही से ना कहता नहीं सुना ना छोका जिन देखा छोका में तब मुंड खराब हो जाई तू दूर से बोला ना का कहे का बोला ई रे तू गाना सुनबो बक हाँ गाना सुने का मुंड में नहीं की हाँ तब बोला का कहता लू हाँ हाँ कुटी बा ना हाँ तनी हम ठोक के रख ना दो का चाहता लू मुँह जाइए हो जाई हाँ काहे के मुंहबा हो भगवान करस कि तू जी अबे बोझा ढो अब हम बताओ अब तार हम चली कुटी ढोए ढो अब बाकी हमके चाहिए ऐसे कि कबो हमारा के देलू ओलू नहीं देबू तो ढोआ जाई कमन है हां। अरे मुझ खबर हम किया सुना हाँ कन्नो से तुरंत छोटावा जनता ही बारवा धरा ये करू के तेल लागल बता छलक न जाई बाप रे हड़ा कितना तेल लगेले बड़ा हो पेरावल सरसों के तेल सारा के रखे के कितना रख देनी पा भर ये क्या हाली वही से छलकता है रखटा रहे ना तो खंभा डिलत रहे तो ने तहार हाल बा कि तेल तारा के मिलल ना हो ये मिलबो कला तो मार नहा ले बड़ा ना चलो हो गई जाई ना अब ए न तार काम कहीं ना कहीं तू हमरा के दे दी अरे मुआ ना मुचका को दे के तू दे लू हमरा कौन दी भोजन पानी हमरा के करावलू अपना घरे है बताओ तो साला कहीं का अपना घर हम कोटा का चावल खानी कहीं ना भोजइए कहाँ से साला कहीं का बीटी बावन चावल खा ले सोना चुन के चावल तो सरवा कहीं का हम भगिए पलट जाई ऐसे कि लैटरिंगो करो तो सरवा गम कत रही का जान थोड़ा खिसिया मत ढो दा हम तहरा के देखी पक्का हाँ ती हम का सुबह शाम सुबह दोपहर ये बक खाना ना हां
तारा के माल पानी दे। सही हाँ तो तौरी बढ़िया हमर दे कही का। अरे मार अब घीच के लबेदा तोर छेदा जाम हो जाइए। कैसन छेदा हो हैं? कोई अरे देखलू ना पंप लगा देना सुनो कल का पानी जाला ना तो जाम हो जाला चलो उहे लगा के हु लगा ना तब देख हैं? तू चिंता मत करी का हो हाँ, जब देखिए। मंगब तब दे। हाँ कहो बाप रे बाप एकरा के लेके अरिया का करतलू हो हम कबे के नहीं है अभी क्यों ना कर हो। तो तलू के हम दे ही बे करा के कावन चीज देबो भैया के बाहर भेज के ये सब करतलू का यो न यही तो तार मोय बार बार झरल जाता सोचे चंडौल होखा जाता। उसे का झरल जाता तो ई बताबो कि तू एकरा संग करबाओ तो ठीक हम करबाओ तो अरे अबे करवाओ जब तू करबे ना करबो तो इहे न बड़न करे खातिर चाहे कोई गांव घर में के भेटाई त करवाईबो। अरे मत हम करे खाते नहीं थी हां मान के चलो भैया बाहर बना तो हम तू कहबू तबे न करब आ ये हम ना तार काम करम तब न कहबू आ तू हेकरा के आके हरिया कह कोई हमारा तो कहा तो तबे ना हम करे खातिर तैयार हो गनी हां हां मुंह में देख के न कली हां ई बताओ तो ये मत हइये तारा के पसंद है पसंद हां या पसंद ना पसंद से काम मतलब बा हो कहल आदमी ना कि करनी रही तबे भोजन देखा, मिली। खैले नहीं कि चलो करे के बात कह दे ठीक है ना। अरे मत जा तू जा लगा काहे खातिर तू चिंता मत करो हम खाना लेके आई। हाँ, ठीक। हां ई मत तार तो अंचोला शरम नहीं खे हां ला शरम जे कोइला शरम उनकर फूट गेल कर करम हां बुझा गइल। तब तेकर मतलब तू भैया के बाहर भेज के जौने मन अरे उहे तो कुल करावत रहन यदि घरे रहता न त हिंका से ना कहती उनका से ना कहती करे के ठंडा में खुद उहे कह बेचारा दिया करता, था। सब कहता। आजकल के मेहरारू ये तो बाली सब बाहर भेज के अपन मरद के आ दूसरा दूसरा कोई संगे बोला भैया से हमको बताई देख लियो न तू कौन चीज आहो बतेबे? ई का तू सोचा तड़ा हो। का सोचतनी हां भाई जौन कहता है गोड़ घिसे तरल हो गोड़ घिचता हां दिमागवा तार भोथर भइल बाटे और कुटी हेमा गांजे कहतनी काम करे के कहतनी या पैसा देवे के कहतनी तो पाग मत तब का पहले बोलेला न तो कहती इनके समझ ले कि हमारे संगे सुखी है ई कहलिए कि भोजन खियाई हे गरीब के दिमाग बच्चा तार खराब बा हो। आप कुछ पैसा कर के दे दे का कहत रहली सही से बताइए कहलिए कौन चीज कहलिए कि हमारा कुटी धो दे तो कहलिए कि ठीक बा धो दे भाई कहलिए कि भोजन करा देवे कुछ पैसा दे दे ना कुछ और ही सुना देखा दिमाग तार खराब भइल बाटे यार। ए सही में हम तार ना अब लागत कि फोन करके कहे के पड़ी तो आज कि ऐसे से सोचत हम नहीं से का झाड़ के चलो तड़ा दिखाओ तड़ा कि हमारा से कौन का मरते झड़ अबे काल के बात अबे कह देवे के बस सवारी में बांध के मारना सब ठीक है अरे हे। हां हो चुप रहा ई ना हो ए जा। हां ये हम ना रही मार दे हम ई ऐसे दूसरा काम ना है। करना। अबे चुप रहो तेरा का बसवाड़ी में बांध के मारना से लार पोटा देवे तला ठीक है पाग मरते भौजी तू का है कैसन के धइले बालू हो चलो चलो तनी जाओ जा तना बात ना सुन ठीक जा है मर दे हम डाल दे मर दे मेहरा रू मत कर जले माथा खराब बटे सही का कही जा अबे रगड़ा रगड़ी हो जाए ता दिमाग खराब बाटे का दिमाग खराब जा अब दूसरा जो के लेके आई हो भूसा ढोई हो। पैसा दे के बा कोई के तो कोई से ढवा ले के कितना बड़े से भेटाई रहला करके बात में फसैले रहलही बाद में फसैले तो काम करे वाला लागता काहे बेकाम करे लगता। चलो हम तो मिल के बिग ध जावे ना हां हां भातार हमर कमाता बाहर तो रुपये बा कही कि हम इहर खटावा ओने उ खटियन रुपया रही तो फिर काम दही ना बाद में अब रुपया उड़ैले जीबू तो आगे चल के फुल बहुत दिमाग लगाओ तड़ चले आवा।